ड्रिगड़ी में मुबैना ज़्यादती जो शिकार थियल नारी आयशा आराइन जी वारसनि ऐं सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻुवाणनि पारां आयशा आराइन जी किरदार कुशी करण ऐं केस तां हथ खणण लाइ धमकियुनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। वारसनि हिरा आराइन, सुगरा ख़ासकली, लारेब कमरानी, सीता कोली, सुरैया खोसो, जान मोहम्मद ख़ासकली ऐं ॿियनि मर्दनि, औरतुनि ऐं मासूम ॿारनि प्रेस क्लब अॻियां मीरपुर ख़ासि ड्रिगड़ी रोड ते धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो। इन मौक़े ते मुज़ाहिरनि पारां इल्ज़ाम हेठि आयल नौजवान असद आराइन ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई हुई। इन मौक़े ते अॻुवाणनि जो चवणु हो त आयशा आराइन खे जिन्सी हवस जो निशानो बणाईंदड़ कचे ज़मानत ते आज़ाद घुमी रहिया आहिनि ऐं उनखे केस तां हथ खणण लाइ धमकियूं ॾेई रहियो आहे। हुन मुताबिक़ त असद आराइन, ज़ीशान आराइन जी कची ज़मानत रद्द करे तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ फ़राहम कयो वञे। टरी मीरवा थाणे ते पहुतल लाहौर वासी फारिया अवान खे मीरवा पुलिस फर्स्ट सिविल जज ऐं जुडिशियल मजिस्ट्रेट अब्दुल समद नूनी जी अदालत में पेश कयो। फारिया अदालत में बयान रिकॉर्ड करायो त खेसि 4 ॼणनि लाहौर मां अगवा कयो ऐं 20 साल अॻु ॻोठ फतह अवान में ज़बरदस्ती असद अवान सां शादी कराइण बैदि 6 ॾींहंनि खां इज्तिमाही लॼा लुट जो निशानो बणाईंदा रहिया, जंहिं बैदि हू वच वठी टैक्सी मोटरसाइकिल ते चढ़ी ठरी मीरवा थाणे पहुती ऐं हाणे हू पंहिंजे पीउ मोहम्मद रियाज़ अवान सां गॾु वञणु चाहे थी, जंहिं बैदि अदालत 10 लखनि पंहिंजी ज़मानत एवज़ निगरी खे पंहिंजे वालिद सां वञण जी इजाज़त ॾिनी। खैरपुर में एसएसपी अमीर सऊद मक़सदी सरबराही में अमन खे बरक़रार रखण लाइ फ्लैग मार्च कयो वियो, जेको मरियम तोप खां छठी चौक, पंजगुला, निमोड़, गाढ़ी पुल, लुकवान समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां थींदो वापसि एसएसपी ऑफिस पहुतो। इन मौक़े ते एसएसपी खैरपुर पुलिस खे सख़्त हिदायत कई त ज़िले में अमन बरक़रार रखण ऐं बहाल करण पुलिस जी ज़िम्मेवारी आहे। हुन चयो त फ्लैग मार्च अमन बरक़रार रखण ऐं ॾुआरनि ख़िलाफ़ सख़्त क़दम खणण लाइ कयो वियो आहे। कपिरो जे मेन चौक अॻियां ढलियार जे पौधे ते आतम भील संदसि ज़ाल जमुना बाई ऐं संदसि वारसनि पारां बासरनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते मुतासिरनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त बासर अकबर, असलम ऐं असगर नारी जमुना बाई सां ज़ोरी ज़्यादती जी कोशिशि कई। अहिड़ी दांह खणी खपरो थाणे ते पहुता। हिकु हफ़्तो गुज़रण बावजूदि पुलिस कखु भञी बीड़ो न कयो ऐं नई ॼाणायल जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो थो वञे ऐं हाणे बासर अकबर ऐं संदसि भाउर मौत मां धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हुन चेतारो ॾिनो त जेकॾहिं साणनि इंसाफ़ न थियो त हू पाण खे बाहि ॾेई साड़े छॾींदा। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk